सुनी जी, सुनी। का बात बा कुमुद? कुछ आवाज आवत बा। हाँ, लगत बा दीपक अपन टीवी बंद के भुला गेल होखी। शायद ऐसे नहीं होगी। रुका, हम देखता नहीं। दीपक जाग रहल बा का? ना, दीपक सो रहल बा और टीवी भी बंद बा। तो फिर ही आवाज कहाँ से आ रहल बा? शायद पड़ोस में से आ रहल होगी। हाँ, ठीक बा। देवी लोग और सज्जन लोग, बहन लोग और भाई लोग, आज की रात नवरात्र के पहला रात बा। हमने सदियों से ही परंपरा निभावत आ रहल बानी। रास गरबा और डांडिया रास द्वारा हमने अपन भक्ति और अपन श्रद्धा माँ अम्बा के चरण में समर्पित करेनी। पिछला साल के तरह हमने इस साल भी ये फैसला कहनी है कि आप ही में से एगो होगी बेस्ट मेल डांसर और बेस्ट फीमेल डांसर। नवरात्रि की समाप्ति पर दशमी की रात के उनके 1-1 लाख रुपया के इनाम देकर पुरस्कृत कइल जाई। आई माँ अम्बे के नाम लेके झूम झूम के नाची। जय अम्बे, जय।
थैंक यू वेरी मच। आज के गरबा रास राउंड सच ही में बहुत ही अच्छा रहल। आप सब लोग बहुत अच्छा परफॉर्मेंस देले। ता अब आप सब लोग अपना खातिर एक एक पार्टनर चुन ली, काहे कि हमने शुरू कर जाता नहीं डांडिया रास। आज के ई रास डांडिया के राउंड बहुत ही बेहतरीन रहल और हम बहुत ही खुशी के साथ ही अनाउंस करब कि आज के विजेता बाड़े दीपक मेहता। ई बाप के इनाम। थैंक यू। कांग्रेचुलेशंस। थैंक्स वंस अगेन। हम ही उम्मीद करता नहीं कि आज ही की तरह रोज रात झूम कर नाची और 1 लाख रुपए के इनाम पाई। यार ये दीपक उल्लू के पट्टा, न 3 में न 13 में, पर आज ही दीपक हमने लोग के पीछे छोड़ के इतना आगे कैसे निकल गई? अरे छोड़ ना यार ओकरा के, गोली मार ओकरा के। ओकरे चक्कर में हमनी अपन पार्टनर तक ढूंढे भूल गई नी। बोल कैसे गई नी? वहाँ देखा। और ये दोनों के पैर सचमुच घर चलल जाए। अच्छा आंटी हम निकले तनी, बहुत देर हो गई बा। बाय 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 बेटा बाय। कल रात के दीपक कमाल कर देलस। हाँ, कहा नाचत रहे हूँ हम तो जय श्री कृष्ण। जय श्री कृष्ण बेटा। जय श्री तुरे कृष्ण बात करत बेटा। रहनी बेटा, का तू नच ले। वाह, हम तो तोके देख के हैरान रह गनी। माई तू कहाँ हैरान रहलू, हम खुद हैरान रहनी। हमरा के खुद समझ ना आइल कि कल रात हम इतना अच्छा डांस कैसे कैनी। हाँ? और बाबूजी पिछले साल तो हमार कोनो नंबर ना रहे, और जब तक हमरे हाथ में वो डांडिया ना आयल रहल हम ऐसा नाचत रहनी जैसे हमके आवेला ही ना। लेकिन जैसे हमरे हाथ में वो डांडिया आयल
हमरे अंदर एगो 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 बिजली से दौड़ गई और हमरे अंदर एगो ऐसन शक्ति आ गई कि जे भी केहू हमरे सामने नाचत रहे, जे भी रहे, वो सब हमको बच्चे जैसे लागे लगल। और वो अजय, नीरज, गोपाल, नितिन जे की नंबर 1 रहे, वो भी हमका बच्चे जैसा लागे लगल। अरे बेटा, हैरान तो हम हो गए रानी। तू तो पहला ही दिन सबके छुट्टी कर देला और बेस्ट डांसर के अवार्ड जीत लेला। थैंक यू बाबूजी। और बेटा, हमके तो अब भी वह डांडिया की आवाज सुनाई देता।